असलामुअलैकुम, मैं मोहम्मद इमरान। तुम देख रहे हो यूट्यूब चैनल। तो वीडियो अच्छे लगे सबसक्राइब कर दियो। तो अज थोड़े वास्ते लैके आए हैं फीएट 480 2002 मॉडल। रिव्यू कराने फॉर सेल। अस्सलामुअलैकुम। वालेकुम सलाम। हाँ भाई, आ दसो ट्रैक्टर केड़ा मॉडल बेचना? 2002 मॉडल है ट्रैक्टर। हाँ जी, ਅੱਗੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੇਰਾ ਲਿਆ ਸੀ ਟਰੈਕਟਰ 2002 ਮਾਡਲ। ठीक ਜੈਨੂਅਨ ਇੰਜਨ ਦਾ, ठीक। ਯਾਨੀ ਜ਼ੀਰੋ ਤੇ ਇੰਜਨ ਖੜਾ ਆ। रिंग स्लिप वगैरह? ਉਹ ਰਿੰਗ ਇੰਜਨ ਕੇ ਜਦ ਜ਼ੀਰੋ ਚ ਆ ਜਾਓ ਨਾ ਫਿਰ ਰਿੰਗ ਸਲੀਪ ਹੁੰਦਾ। अच्छा ਆ ਸ਼ੌਕ ਦਾ ਵੀ ਰੱਖਿਆ ਹੋਇਆ ਸੀ। हाँ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਹਜੇ ਵੀ ਫਿੱਟ ਖੜਾ ਆ ਜੈਨੂਅਨ ਚ ਜਿਵੇਂ ਖੜੇ ਪਾਉਂਦਾ। तो तुम चेक करा देने ये सारा अगों पिछों टायर आ अगले नवे ही है, बस तकरीबन 15-14 ने है। पिछले है कोई 12-10 टायर, 11-12 ने है। 2002 मॉडल। देखो JCB दी पई है तकरीबन 8-9 ने JCB है। तो उतले शो पई है थोड़े सामने ही शो भाई। हूँ सल मार्क चेक कराने साउंड वगैरह असलों तो सट लगे हुए। दस्यो किवें लगे साउंड ट्रैक्टर? लैके जा रहे हैं खड्डा पाना ये मगर। मुंगल क्या करना? किले दी गई हुई है? दूता लगी बदन बलोर घंटा हो गया ना, ग्राह नहीं पै रहा।
देखते हैं हाँ लगा दिया 2010 मॉडल वड्डी फ्रेम पाई छड़ दे जी तेरा बोली ਇੱਥੇ ਬਜਾਈ ਕਰ ਲੱਗੇ ਆ ਜਵਾਰ ਦੀ ਜਵਾਰ ਬੀਜਣ ਲੱਗੇ ਆ ਵਾਤਰ ਤੇ ਚਾਚਾ ਫਿਰਦਾ ਖੇਲ ਕਰ ਚੰਗਾ ਹੀ ਮਾਵਾਂ ਦੀ ਕਾਰ ਇਹ ਦੀ ਮਾਂ ਨੂੰ ਬੈਠੀ ਲਾਈ ਕਲਾ ਮੇਰੇ ਹੱਥੇ ਕੋਤੀ ਦੇ ਬੋਤਲ